राम राम जीजी, सारी छोटी बड्डी भाणां नै राम राम। आज जीजी काकी ताइयां नै, मेरी बहू बेटियां नै, अर मेरा बेटा पोता नै, अर म्हारा जीजी यूट्यूब पर देखणियां नै, सब नै म्हारी हाथ जोड़ के राम राम। अर भाई, रोज नई नई कहाणी सुणावां सां बेटा पोत्यो, देख्या करो और भाई लाइक करया करो और कमेंट करके बताया करो किसी लागी। तो एक बताऊंगी बात भाई, एक सेठ थो। इंद्रकला। हाँ जीजी। हाँ। जीजी, एक सेठ थो और उसका जीजी खूब पैदा भी खूब थी। हाँ। और अच्छो कमाया करतो, पर उसकी नीत छोटी थी। वो खर्च ना करया करतो। तो जीजी, एक बार के होयो, अक उसने दुकान कर राखी थी परचूनी की। और दुकान पर बैठा करतो। उसने एक नौकर राख राख्यो। तो वा न्यू कह, पहली जीजी बिजली बाजली होया ना करती। हाँ। उसने अपना दुकान में एक लालटेन चास की धर दी। और वो सेठ चले गए किते बाहर। हाँ। कोई काम। और जीजी वो नौकर का हाथ अर वा लालटेन पड़ गई दुकान में। वो मटिया तेल खिंड के न जीजी सारी दुकान में आग लाग गई। दुकान में आग लाग गई तो जीजी वो गाम घूम का आया, इतना तो वो जल लियो सारो सामान। हाँ। और नौकर डर की भाजे गयो। आयो जीजी सेठ, सेठ नै तो आके धरती लिकड़ गई पायां तळा की। अड़ के करूं, अड़ मर गयो, अड़ उत का उत भाज गयो। तो जीजी के करे, बैठ गयो बेचारो अपनो सो मुंह लेके। और क्या में जमा पूंजी थी जीजी, लॉकर में पैसा था, वह भी जल गया। हाँ। आके घर नै बोल्यो, सेठानी, अड़ इब के करां, इब तो भूखो मरण को काम हो गयो। अड़ क्या में जमा पूंजी सै, अड़ या बरत ल्यांगा तो पाछै के खावांगा? हाँ। अड़ न्यू करूं, अक कोई रोजगार टोह ल्यूं। बोली, वा तो आपकी मर्जी, आपनै करणी सै भाई, मन्नै तो के जाणे। हाँ। बोले, अड़ ठीक सै। तो जीजी वो चाल्यो इतना ही में, अर एक वो ठाकर आ गयो घोड़ा पर चढ़ के। बोले, सेठ कित चाल्यो? बोले, अड़ चौधरी कित चाल्यो? अड़ दुकान जल गई, अड़ किते नौकरी नाकरी टोहूं। ना, न्यू बोल्यो, बोले, के बात होगी? बोले, मेरी छकड़ी जल गई। छकड़ी, तमने बेरो छकड़ी के हो सै? छतरी सुणी, हाँ। छकड़ी। छकड़ी, हम तो गाड़ी हुआ करती। छकड़ी जल गई। तो जीजी ठाकर नै आई हांसी, उसने उसको मजाक कर्यो। बोल्यो, छकड़ी के हो सै? जिन्ने बोल्यो, मेरी ताखड़ी जल गई। अच्छा। हाँ, इब मैं के कमाऊं, मैं तो किते काम धंधो देखण जा सूं। तो ठाकर ने बोल्यो, छकड़ी तो तन्नै मैं दे दूंगो। बोल्यो, ठीक सै, तू क्यूकर दे देगो? बोल्यो, मेरा घुड़साल में घणा ए घोड़ा सैं। हाँ। और तू उनकी लीद तोलण लाग जाइए। हूँ जीजी मजाक करके कही तो जीजी उस सेठ नै तो आयो छोह। पर उसने न्यू सोची, अक चलो देखी जागी, यो भी काम ठीक सै। हाँ। क्या मत काम पावेगो। जीजी सेठ रोज तड़के नहा धो के अपनी ताखड़ी काख में दाब ले जा। हाँ। और घुड़साल में जाके वो सारा घोड़ा की लीद तोल तोल कुंड मार दे। और अपना उसने तो धंधो टोह लियो कमाण को। रोज जा तो एक दिन न्यू बोल्यो, 5-7 दिन पाछे वो नौकरां, 10 नौकर था। बोल्यो, रे, तमने भाई जो यो ठाकर घोड़ा को राशन दे सै, अनाज नूज ये सब कुछ, तो इनमें तो तम आधी चराओ सो। उसका वजन नै देखी, नाज का वजन नै देखी, तो ये लीद कम करूं सैं। हाँ। तो जीजी वा नौकर तो न्यू सोची, अक आन तो जाण पाट गई सेठ नै तो। बोली, हाँ सेठ, तू ठीक कहवै सै। हम भाई, हम भी अपनो भाई थोड़ो बहुत बचा ल्यां सां। आधो तो हम घोड़ा नै खुआवां सां, आधो हम बेच द्यां सां। बोले, कितना बेच द्यो सो? बोले, हम भिन्ना का 20-20 रुपया कमाया करां। बोले, ये तो गलत बात सै। न्यू बोली, सेठ, ये हाथ जोड़ां सां, तू ठाकर आगे मत बताइए, तन्नै 5-5 रुपया हम दे द्यांगा। जीजी सेठ का तो अपना हो गया आमदनी। ऊं टेम में तो दसां का 50 रुपया हो गया भिन्ना का। हाँ। 50 रुपया बहुत हो गया। और जीजी फिर 50-50 रुपया करके सेठ का तो आमदनी होई। तू ना जीजी, फिर एक किसान खाद गेरा था अपने खेत में, तो उस सेठ नै तो अड़ घोड़ा की लीद भी दे दी ऊं ताईं पैसा में। तो सेठ का तो अच्छी आमदनी होगी। सेठ नै तो जीजी अपनी फिर दुकान खोल ली। फिर दुकान खोल ली तो वो बैठ्यो दुकान पर, तो वो ठाकर आयो एक दिन घोड़ा पर। बोले, सेठ न्यू क्यूकर, न्यू इसो धनवान क्यूकर हो गयो? तो सेठ ने तो सादी सुभा न्यू कही, आपकी माया। भाई, आपकी ए मर्जी थी, आपने मेरे ताईं काम दे दियो और आपकी ए माया। तो जी उसका को समझ में आई ना, वो ठाकर चल्यो गयो। ठाकर चल्यो गयो तो जी सेठ ने के कर्यो, तड़के घूमण फिरण जाया करतो, पहले तो घरां में लैटरिन सै, पहले तो न्यू जाया करतो। तो जी सेठ के धोरे एक स्टील को कति चमकणू लोटो। अर वो लोटो लेके जाण लाग रह्यो, तो तीन चोर बैठे हैं बणी में। बोले, आज तो भाई यहाँ सेठ को यो लोटो ल्यांगा। तो सेठ ने गई सुण, सेठ इतनो कंजूस, 1 रुपयो खर्च करके राजी कोनी। अरे बोले, लोटो तो तमने ना दी। सेठ जी जोर जोर ते बोलण लाग्यो, बोले, अड़ आज तो धोखा में आ गयो। अड़ यो 1 रुपया को लोटो सै, अड़ मैं तो चांदी को लोटो लेके आया करतो घूमण फिरण। हैं, अड़ उल्टो जा सूं, मन्ने ज्ञान ना आयो। अड़ चांदी आलो लोटो ल्याऊंगो, अड़ यो तो स्टील को ले आयो। जी चोर फेर सोची, अगर 1 रुपया का लोटा हो, के करोगा, चांदी को ल्याओगो, चांदी को ही लियो। पर सेठ तो अपनी ला रह्यो ना बावन बुद्धि। जी, वो सेठ क्या ना हो, तो सेठ तो चल्यो गयो घर ने। चोर देखे बाट बैठा बैठा, रे बोल्यो भाई, यो तो भाई अपने साथ धोखो कर गयो, सेठ ना आवे। चाल घर ने चालांगा, लोटो इसको जरूर खोस के ल्यावांगा। जी सेठ ने वो खिड़की बंद कर राखी। सेठ ने भी न्यू सोच लिया, आऊंगा जरूर, टाल कती नहीं करें। वह जी जंगला का सारा खड़ा हो गया, तीनों चोर। और सेठ ने न्यू वा खिड़की खोल के देखी न, तो एक चोर ने हाथ दे के इसे सेठ की मूछ पकड़ ली। अड़ छोड़, अड़ छोड़। बोले, ना लोटो दे, अड़ छोड़। अड़े फेर उसने बावन बुद्धि लाई। बोले, अड़ सेठानी, अड़ ले ये 100 रुपया। बोली, के करेगा? अड़ ये तो 100 रुपया में सज जाएगी मूछ, 100 रुपया है की सै, अड़ नाक पकड़ लेंगा तो 200 देना पड़ेगा। अड़ 200 देना पड़ेगा। जी सेठानी 100 रुपया ले आई। चोरां न्यू सोची, रे 100 ने छोड़ 200 लियो तम। जी पकड़ियो कित है? पकड़ियो कित है? हाँ, चोरां जी मूछ छोड़ के नाक पकड़न लागे, इतने सेठ गैल ना हो लियो। हाँ। और खिड़की बंद कर ली। बोले, अड़े मैं 1 रुपया को लोटो ना दियो गयो, अड़ तन 200 रुपया दूंगो मैं। अड़ माया न्यू ना जोड़ी, अड़ घोड़ा की लीद तोल तोल माया जोड़ी। तो जी, वो न्यू कह्या करन, न्यू कह्या करन, आके बेईमान को कुंडो खाली। हाँ, तो जी कितनी ये स्याणप कर ले, बाणिया ने अपनी बावन बुद्धि लड़ा दी। बाणिया दुकान तो फिर भी चला गया। हाँ, चला गया जी, हाँ। चाहे उसने लीद बेची और चाहे किम्मे बेच्यो। और अपना कुछ नहीं दिया। हाँ, तो जी, या बाणिया की बुद्धि थी। और सुनियो भाई, देखो, लाइक जरूर करियो और कमेंट करके बताइयो।